आकाशवाणी जम्मू ऐ। संझा खबरें च तुं'दा स्वागत। पैह्ले मुक्ख-मुक्ख खबरें कन्नै में शिवी सूरी। प्रशासन ने समाजी आर्थिक तौरा पर कमजोर तबके गी सशक्त करने लेई बक्ख-बक्ख योजनां शुरू कीतियां, आखेआ उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें। उ'नें दिव्यांग लोकें गी मोटराइज साइकलां बी बंडियां। शिड़क यातायात ते जरनैली शिड़कै दे केंद्रीय मंत्रालय ने एनएच 144 दे जम्मू अखनूर दे हिस्से दा दर्जा बधाने ताईं मंजूरी देई दित्ती। इस उप्पर कोई 1337 करोड़ 51 लक्ख रपेऽ दा खर्चा औग। कुलगाम च बक्खे दे टाकरे दौरान द'ऊं नमें भर्थी आतंकवादियें आत्मसमर्पण कीता। बारामूला श्रीनगर जरनैली शिड़का उप्पर इक आईईडी दा पता लाइयै उसी नकारा करी दित्ता गेआ। मौसम च बेहतरी ताईं श्री अमरनाथ जी दी यात्रा बहाल करी दित्ती गेई। जम्मू थमां 5982 यात्रुएं दा नमां जत्था रवाना। कोई 73,000 श्रद्धालुएं पवित्र गुफा दे दर्शन करी लैते न। ते जम्मू कश्मीर च हल्की बरखें कन्नै गर्मी च राहत। मौसम विभाग ने अगले 24 घैंटें दौरान जम्मू च हल्की थमां मद्धम दर्जे दी बरखा ते कश्मीर च किश हिस्से च बरखे दी पेशनगोई कीती ऐ। ते हून खबरें दी तफसील विजय बजाज कोला। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें अज्ज आखेआ ऐ जे सरकारै इक समग्र समाज दे निर्माण लेई बक्ख-बक्ख योजनां रम्भी दियां न ते एह्दे लेई समाज दे कमजोर तबकें गी समाजी ते आर्थिक तौर उप्पर तगड़ा बनाने दे कन्नो-कन्नी युवाएं लेई कम्म रोजगार दे मौके पैदा करने, उनेंगी हुनरमंद बनाने ते बजुर्गें गी लोड़चदी मदाद उपलब्ध करोआने जनेही पैह्लकदमियां कीतियां गेइयां न। अज्ज लोआए गेदे कार्यक्रम दौरान दिव्यांग लोकें गी मोटर कन्नै चलने आह्ले त्र'ऊं टैरें आह्ले खास सैकल बंडने दे मौके श्री सिन्हा होरें ऐलान कीता जे सरकार दी तरफा मौजूदा माली ब'रे दे खीरै तगर ऐसे 1000 सैकल बंडे जाङन। एह्दे अलावा योग्य लाभार्थियें गी 3000 बाद्धू यूनिट उपलब्ध करोआए जाङन। शिड़क, ट्रांसपोर्ट ते जरनैली शिड़कें सरबंधी केंद्री मंत्रालय नै एनएच 144 दे जम्मू अखनूर आह्ले हिस्से दा दर्जा बधाइयै उसी फोर लेन बनाने सरबंधी प्रोजेक्ट गी मंजूरी देई दित्ती ऐ। इक ट्वीट संदेस राएं केंद्री मंत्री नितिन गडकरी होरें दस्सेआ ऐ जे इस प्रोजेक्ट पर 1337 करोड़ 51 लक्ख रपें दी रकम खर्च कीती जाग। इस प्रोजेक्ट तैह्त जेह्ड़े हिस्से पर कम्म तोड़ चाढ़ेआ जाना ऐ, ओह्दे च चौथे तवी पुलै शा लेइयै हनुमान चौक तगर दा 31 किलोमीटर लम्मा हिस्सा शामल ऐ। कश्मीर दे कुलगाम जिले दे हादीगाम ग्रां च अज्ज इक टाकरे दौरान द'ऊं नमें भर्थी आतंकवादियें सुरक्षा बलें अग्गे आत्मसमर्पण करी दित्ता ऐ। पुलस अधिकारियें दा हवाला दिंदे होई साढ़े संवाददाता नै दस्सेआ ऐ जे कोईमोह इलाके दे रौह्ने आह्ले नदीम मीर ते कफील मीर नांऽ दे इनें नमें भर्थी आतंकवादियें अपने माता-पिता ते पुलस अधिकारियें पासेआ बार-बार कीती गेदी अपील दे चलदे गै थेहार सुट्टियै आत्मसमर्पण करी दित्ता ऐ। इनें दौनें आतंकवादियें इस्सै म्हीनै बिल तरतीब 2 ते 4 जुलाई गी थेहार चुक्के हे। कुलगाम जिले के हडीगाम गांव में रात के 3 बजे मिलिटेंटों और सुरक्षा बलों के बीच मुठभेड़ शुरू हुई और मुठभेड़ चंद मिनटों तक जारी रही। ताहम पुलिस, फौज और घर वालों की मदद से दो मुकामी मिलिटेंटों को कई बार अपील की गई कि वो सरेंडर करें। सुरक्षा बलों की 4 घंटों की कड़ी मेहनत के बाद दो मुकामी मिलिटेंटों ने हथियार डालकर अपने आप को सुरक्षा बलों के हवाले कर दिया। सरेंडर्ड मिलिटेंट की शिनाख्त नदीम मीर और कफील मीर के बतौर हुई और उन्होंने 4 दिन पहले मिलिटेंसी ज्वाइन की थी। आकाशवाणी जम्मू के लिए खुर्शीद पडरू। सुरक्षा बलें अज्ज बारामूला जिले दे पट्टन इलाके च बारामूला श्रीनगर राश्ट्री जरनैली शिड़कै पर कुट्टा मोड़ कश लाई गेदी इक आईईडी दा पता लाइयै उसी बेल्लै सिर नकारा करी दित्ता ऐ। आईईडी दा पता लग्गने दे तुरत मगरा सुरक्षा बलें पासेआ किश चिरै लेई उत्थै गड्डियें दी आओजाई बंद करोआई दित्ती गेई। इस सरबंधै च मामला बी दर्ज करी लैता गेआ ऐ। तोआईं सुरक्षा बलें दी सांझी टीम नै जम्मू संभाग च सांबा जिले दे फतवाल, एमएसपुर ते चमलियाल आह्ले सरहदी इलाकें च बड्डे स्तर उप्पर घेराबंदी ते तपाशी अभियान चलाया। बन्ने पारा थमां घुसपैठ ते नशीले पदार्थें गी इस पार पजाए जाने दिएं कोशशें बारै जानकारी थ्होने दे मद्देनजर सुरक्षा बलें पासेआ एह् अभियान तोड़ चाढ़ेआ गेआ। पुंछ जिले दे झुलास इलाके च अज्ज फायरिंग रेंज च चानचक्क होए दे धमाके च फौज दा इक जवान शहीद, जिसलै के इक जवान जख्मी होई गेआ। साढ़े संवाददाता अनुभव मिस्री मुजब, एह् धमाका अज्ज दपैह्‌रीलै उसलै होआ, जिसलै एह् जवान फायरिंग रेंज च सिखलाई हासल करै करदे हे। मौके पर मौजूद होरनें जवानें अपने जख्मी साथियें गी उत्थुआं बचाइयै फौजी अस्पताल पजाया, जित्थै इलाज दौरान इक जवान नै दम त्रोड़ी दित्ता। केंद्री जांच ब्यूरो, सीबीआई, नै किरू पनबिजली परियोजना दे सिविल कम्म जारी करने दे मामले च अनियमितताएं दे सरबंधै च जारी जांच दे सिलसिले च अज्ज जम्मू, श्रीनगर, दिल्ली, मुंबई ते पटना च 16 थाह्रें पर छापे मारे न। ध्यानजोग ऐ जे 2019 च किरू पनबिजली परियोजना दे सिविल कम्में लेई अंदाजन कोई 2200 करोड़ रपेऽ दा ठेका जारी कीते जाने दे मामले च गड़बड़ी दे आरोपें बारै जम्मू कश्मीर सरकार दी गुजारिश पर गै सीबीआई नै जंदी 20 अप्रैल गी इस सरबंधै च मामला दर्ज कीता हा। एह् ठेका ब'रे 2019 च इक निजी कंपनी गी दित्ता गेआ हा। एह्दे शा पैह्ले बी जंदी 21 अप्रैल गी आरोपियें दे ठिकानें पर छापेमारी कीती गेई ही। श्री अमरनाथ जी दी यात्रा इक दिनै तगर मुअत्तल रौह्ने मगरा अज्ज मौसम च सुधार दे कन्नै गै बालताल ते चंदनवाड़ी आह्ले दौनें रस्तेआ शुरू होई गेई। अज्ज पैहलगाम आह्ले रस्ते शा कुल 8915 यात्री, जिसलै के बालताल आह्ले रस्तेआ 12,745 यात्री पवित्र गुफा लेई रवाना होए। तोआईं जम्मू दे भगवती नगर आह्ले आधार शिविर थमां अज्ज 209 लौह्की बड्डी गड्डियें दे काफले च कुल 5982 श्रद्धालुएं दा जत्था कश्मीर लेई रवाना होआ। अज्ज बरधाए गेदे जत्थे च 4620 मर्द, 1221 महिलां, 17 बच्चे, 115 साधु ते नौ साध्वियां शामल न। हासल जानकारी मुजब, अजें तगर 73,546 यात्री पवित्र हिमलिंग दे दर्शन करी चुके दे न। एह्दे अलावा श्रद्धालु घर बैठे दे बी श्री अमरनाथ जी दी वैबसाइट पर जाइयै बाबा बर्फानी दे आनलाइन दर्शन करी सकदे न। एह्दे लेई वैबसाइट दा पता ऐ http://www.shriamarnathjishrine.com। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू थमां सुना'रदे ओ। हून बाकी दियें खबरें कन्नै शिवी सूरी। रामबन जिले दे बनिहाल इलाके च अज्ज बडलै जम्मू श्रीनगर राश्ट्री जरनैली शिड़कै पर तुलबाग खारपोरा दे नेड़े होए दे शिड़क हादसे च घट्टोघट्ट सत्त लोक जख्मी होई गे। एह् हादसा उसलै पेश आया जिसलै गड्डी शिड़कै परा रुलकियै हेठ इक खड्डै च जाई पेई। सूत्रै मुजब, हादसे च जख्मी होए दे लोकें गी उत्थुआं बचाइयै बनिहाल आह्ले उप जिला अस्पताल भेजेआ गेआ, जित्थुआं गंभीर तौरा पर जख्मी दो जनें गी माहिराना इलाज लेई जीएमसी अनंतनाग रैफर करी दित्ता गेआ। उआं, सभनें जख्मियें दी हालत स्थिर दस्सी जा'रदी ऐ। जम्मू कश्मीर च प्रधानमंत्री विकास पैकेज तैह्त कुल 58,477 करोड़ रपेऽ दी लागत आह्ले कुल 53 प्रोजेक्टें चा 29 प्रोजेक्टें गी सबूरा इजाफी करीब-करीब मुकम्मल करी लैता गेदा ऐ। हासल होई दी आधिकारिक जानकारी मुजब, मजूदा माली ब'रे दरान 12 होर प्रोजेक्टें दा कम्म सबूरा होई जाग ते 2023 ब'रे दे अखीरै तोड़ी होर छे प्रोजेक्टें दे सबूरा होई जाने दी मेद ऐ। ध्यानजोग ऐ जे 7 नवंबर 2015 गी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें इस पैकेज दा ऐलान कीता हा ते एह्दे लेई 80,068 करोड़ रपेऽ दा प्रावधान कीता गेआ हा। कोविड थमां बल होने दी राश्ट्री दर 98.53 फीसद ऐ। पिछले 24 घैंटें च मुल्खै च 16,159 नमें मामले दर्ज कीते गे न ते कोविड थमां 28 मौतें दी बी खबर ऐ। पिछले 24 घैंटें च जम्मू कश्मीर च कोविड दे 84 ताज़ा मामले दर्ज कीते गे न। 64 जम्मू खित्ते ते 20 कश्मीर खित्ते थमां दर्ज कीते गे न। जम्मू खित्ते च कोविड करी इक मौत दी बी खबर ऐ। तोआईं बक्ख-बक्ख अस्पतालें थमां कोई 67 मरीजें गी नरोए होने परैंत छुट्टी देई दित्ती गेई ऐ। राश्ट्री व्यापी टीकाकरण अभियान तैह्त मुल्खै च अज्ज तोड़ी 198 करोड़ 20 लक्ख टीके दियां खुराकां लग्गी चुकी दियां न। उपराष्ट्रपति एम वेंकैया नायडू होरें डाक्टर श्यामा प्रसाद मुखर्जी हुंदी जयंती पर उ'नेंगी श्रद्धांजलि अर्पित कीती ऐ। इक ट्वीट सनेह च श्री नायडू होरें आखेआ जे डाक्टर मुखर्जी इक कुशल राजनेता, दूरदर्शी विचारक, मशहूर शिक्षाविद ते महान राष्ट्रवादी हे ते हर इक भारती गी राष्ट्र दी एकता ते विकास च उंदे योगदान थमां प्रेरणा लैनी लोड़चदी ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ते लोकसभा अध्यक्ष ओम बिरला होरें बी डाक्टर श्यामा प्रसाद मुखर्जी हुंदी जयंती पर अज्ज संसद भवन दे केंद्रीय कक्ष च उंदी तस्वीर पर पुष्पांजलि अर्पित करियै उ'नेंगी श्रद्धांजलि दित्ती। केंद्रीय मंत्री पीयूष गोयल, गजेंद्र सिंह शेखावत, डाक्टर जितेंद्र सिंह ते अर्जुन राम मेघवाल होरें बी मुखर्जी हुंदी तस्वीर पर पुष्पांजलि अर्पित कीती। एह्दे अलावा केईं सांसदें, साबका सांसदें ते होरनें गणमान्य लोकें डाक्टर श्यामा प्रसाद मुखर्जी होरें गी श्रद्धांजलि अर्पित कीती। भारती फौज दी दुर्गापुर बटालियन पासेआ पुंछ जिले दे अगेत्रे गुलपुर इलाके च अग्निपथ योजना तैह्त जागरूकता ते पंजीकरण कैंप दा अज्ज आयोजन कीता गेआ। पुंछ जिले दे सरहदी ग्राएं थमां 102 युवाएं इस कार्यक्रम च हिस्सा लैता। फौज थमां आए दे तकनीकी माहिरें युवाएं गी इस योजना बारै तफसीली जानकारी दित्ती। आकाशवाणी समाचार कन्नै गल्ल करदे होई इक आवेदक ने आखेआ। रिजवाना बुखारी है, मैं सलियां बॉर्डर एरिया की रहने वाली हूँ। इस वक्त हम दुर्गा बटालियन के अंडर यहाँ जो रजिस्ट्रेशन हो रही है, उसके लिए आए हैं। अग्निवीर की रजिस्ट्रेशन कर रहे हैं, ये बिल्कुल फ्री में कर रहे हैं। तो सर, ये यहाँ पे हमें फिजिकली जो ट्रेनिंग दी जाती है, उसके बाद रिटन की भी बहुत अच्छी तैयारी करवाई जाती है। सर, ये बहुत अच्छी स्कीम है और गवर्नमेंट की और इंडियन आर्मी के बहुत शुक्रगुजार हैं। हफ्तावार ब्लाक दिवस पैह्ले दे इक हिस्से दे तौरा पर समूलचे डोडा जिले च लोकें दी शकैतें ते बक्ख-बक्ख मुद्दें दे नबेड़े आस्तै जनता तक्कर पुज्ज सरबंधी कार्यक्रम अज्ज शुरू होआ। सब्भै थाह्रें थमां कोई 202 शकैतें ते अर्जियां थ्होइयां न, जिस चा कोई 185 शकैतें दा मौके पर गै नबेड़ा कीता गेआ। बाकी होरनें शकैतें गी बी समें सिर नबेड़ने दा आश्वासन दित्ता गेआ। तोआईं जिला प्रशासन आसेआ डोडा च दिव्यांग लाभार्थियें गी मोटरसाइकलां बंडियां गेइयां। अज्ज जम्मू ते कश्मीर घाटी दियें उच्चियें धारें पर हल्की बरखा दर्ज कीती गेई। मौसम विभाग नै अगले 24 घैंटें दौरान जम्मू कश्मीर च ज्यादातर हल्की जां मद्धम दर्जे दी बरखा ते जम्मू खित्ते च किश थाह्रें पर भारी बरखे दी पेशनगोई कीती ऐ। तोआईं मौसम विभाग नै कश्मीर च बरखे दे बाद हाड़ दे बारै बी सोहगा कीता ऐ ते लोकें गी इ'यै नेही थाह्रें जित्थै हाड़ें दा मता खतरा ऐ, जाने थमां परहेज करने गी आखेआ ऐ। ते अखीर च खास-खास खबरां इक बारी परतियै। प्रशासन ने समाजी आर्थिक तौरा पर कमजोर तबके गी सशक्त करने लेई बक्ख-बक्ख योजनां शुरू कीतियां, आखेआ उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें। उ'नें दिव्यांग लोकें गी मोटरसाइकलां बी बंडियां। शिड़क यातायात ते जरनैली शिड़कै दे केंद्री मंत्रालय ने एनएच 144 दे जम्मू अखनूर दे हिस्से दा दर्जा बधाने ताईं मंजूरी देई दित्ती। इस उप्पर कोई 1337 करोड़ 51 लक्ख रपेऽ दा खर्चा औग। कुलगाम च बक्खे दे टाकरे दौरान द'ऊं नमें भर्थी आतंकवादियें आत्मसमर्पण कीता। बारामूला श्रीनगर जरनैली शिड़का उप्पर इक आईईडी दा पता लाइयै उसी नकारा करी दित्ता गेआ। मौसम च बेहतरी ताईं श्री अमरनाथ जी दी यात्रा बहाल करी दित्ती गेई। जम्मू थमां 5982 यात्रुएं दा नमां जत्था रवाना। कोई 73,000 श्रद्धालुएं पवित्र गुफा दे दर्शन करी लैते न। ते जम्मू कश्मीर च हल्की बरखै कन्नै गर्मी च राहत। मौसम विभाग ने अगले 24 घैंटें दौरान जम्मू च हल्की थमां मद्धम दर्जे दी बरखा ते कश्मीर च किश हिस्सें च बरखै दी पेशनगोई कीती। ते इस बेल्ले दे बुलेटिन च बस इन्ना गै।